बेले बेले आपण मानक ऊपर भी चढ़ाऊ होउथुबो मु सांबादिक जो माने अछंती मु जानिछि बहुत कष्ट जीवन आपण मानकर कहीं ना गोटे न्यूज पई आपण बेले बेले सकाळ भोर रु आसिकरी राति पर्यंत अपेक्षा करबा पछरे जिबा आ एते मीडिया हे जाइचंदी समस्तंकर गोटे भाग दौड़ थाए जे आमे केमती बाइटटा नबु केमती रिपोर्टटा जिवो केमती गोटे न्यूजटा जिवो सत कथाटे लोकंक पाखु जिवो तो मु एठी दर्शक कहया पई चाहिबी जे मीडिया बंधु जो माने कारण मु गोटे सांबादिकर चरित्र रिपोर्टर कैरेक्टर प्ले करिछि मु अल्प बेसी अनुभव करि परली जे आपण मानकर कष्ट केते हाँ बाड़े सिनेमा देखु कहीं बाड़े कथा पचारे आप सिनेमा देखु किया गोईठा बाड़े मते मते डायरेक्टर कही ना बाड़े जो दिन डायरेक्टर कहीदेवे हाथ खोलिके बाड़ा ये मो भाई कहला ये भाई जमी गोटे बाड़े चार्टा एकाधर पड़े पचारदेला मत काटिला मोर मु फाइट पर मोर आज पर्यंत बाम पखर से पेन टा रही जाइए।